का बात ला? अगहन के महीना में हमन हा पुन्नी के दिन हमर घर के शुद्धिकरण बर हवन पूजन कराथन, तेला नहीं जानव का? अच्छा, वो बात मोर दिलो दिमाग से उतर गिस मंडलिन। काबर? खात खात ते रात में गोठिया रहे, लेकिन मैं भूल गे हंव। मैं सोसाइटी डहान चल रहे वो टोकन पता करे बर। अच्छा, त कइसे हवन सामग्री सारी व्यवस्था हो गे हे? सुनत हस? हाँ। हवन के सामग्री मन पूरा इकट्ठा हो गे। हाँ। महाराज ला बुला के ले आते हो, अच्छा। तब पूजा में बैठ जाते हैं का? अच्छा, ले ठीक हे, घर के बाकी काम से समेट के कर रखे रहा, अब मैं महाराज को जगह फिर जात हूँ। ले जल्दी जा। संगवारी हो, जतका पन हम देवारी दशहरा नइ मनान, ओतका पन हमन ह अगहन महीना में अपन घर में हवन कराथन, ओ दिन ला मानथन। साल में हमन घर में हवन कराथन, जेकर से आत्मा शांति मिलथे अउ घर के पवित्रीकरण होथे। हमर यहाँ मंडली कहाथे कि मंडल, बेटी माई मन ला फोन करे कि बेटी हो, हमर गांव सुघर कर रामलीला होथे, भागवत होथे, यदि समय में देखे सुने बर आ जाव कहिके। बेटी माई मन देखे सुने बर आहे, तो के घाव निमंत्रण देबो, इही शमशेर में हवन के कार्यक्रम ला निपटाबो के हमर यहाँ मंडली बात सोचे हे। अच्छा सोचे संगवारी हो, चलो, अब मोला महाराज खोजना जरूरी हवे, तो महाराज खोजे बर चलना चाहिए। हे ना भाई, अउ मोला अति घर भाग कथा पूजा करना हे, अति घर कथा पूजा करना हे, पूछ मत, हैं? सरपंच घर जाना हे, अउ वहाँ मंदिर में जाके शिव मंदिर में घला हुमन करना हे रे, अउ बजरंग बली के मंदिर में हुमन करना हे। पहिली कहाँ जाव कथा? मंदिर जाव, त शिव मंदिर जाव, हैं? त सरपंच घर जाव मैं पहिली। अब आदर तो बिकट घर के आहे, फेर सोचत हंव कि काकर घर जाव कहिके, है ना भाई? सरपंच घर जाव कइसे लागत पहिली? काबर? कई ठन आर्डर आहे मोर। तो चलो। जाहूँ मैं, ओकर ले जाथंव, शिव मंदिर जाहूँ। महाराज मन का जाबे तो महाराज मन से मुलाकात नहीं होबे करे, अउ कोनो महाराज से मुलाकात होबे करथे तो कहिथे, "बेटा, हमला फुर्सत नहीं, हमर भागवत ह फलाना जगह चलत हे अउ वहाँ उसरे त हमला फलाना जगह जाना," कहिके। चलो संगवारी हो, ये नजदीकी में जोरातराई महाराज विष्णु प्रसाद ह मोर परिचय के महाराज हे। चलो उही महाराज से मुलाकात होही, बुला के लाहूँ महाराज ला, अउ घर में जो हवन के जो कार्यक्रम हे, सुघर कर निपटाहूँ, चलना चाहिए मोला। जात हंव शिव मंदिर में जाहूँ मैं। कस रे, मैं तोला पूछथंव रे बाबू, बाम्हन बर आगी घला नइ देखस रे, आग धक्का मार देथस। अरे महाराज, वो कइसन असन लगथे? पाँव परत हंव महाराज। खुशी रह। अरे, अतेक भड़क के आशीर्वाद नइ दे महाराज। महाराज मन के स्वभाव बड़ा विनम्र होथे, बड़ा सरल होथे। का करबे महाराज, रस्ता में लकर पकर, लकर पकर में रेंगत रहे हंव अउ जल्दीबाजी में आप मन ला देख नइ पाएंव। उरहा धुरहा काम के ऊपर झपा गेंव, क्षमा करहू गुरुदेव। क्षमा करहू करत हस, धक्का मार देना, क्षमा करहू करत हस। अरे कइसे कर महाराज, भोरहा मार के ऊपर झपा गेंव, कहाँ जात हव, किधर? कइसे? हैं? हम सत्यनारायण के सत्ता के जात हन। कहाँ? सरपंच घर। अरे, ओला सत्यनारायण के कथा कहिथे महाराज। हाँ, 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 वइसने रे। अच्छा, त हमर यहाँ तो ये चलथे महाराज। तुम्हरो घर जाहूँ? हाँ, हाँ, हाँ। काबर रे? काबर कि महाराज खोजे बर मैं निकले रहे हंव अउ भगवान बरोबर आपसे मुलाकात रस्ता में होगे गुरुदेव। हमर यहाँ छोटे से कार्यक्रम हे, हवन के कार्यक्रम हे। हमन साल में अपन अगहन महीना में साल में हवन कराथन, जेकर से आत्मा शांति मिलथे, घर के पवित्रीकरण होथे महाराज। अच्छा। हाँ, हाँ। तो घंटों काम ला मिनटों में निपटा दे, फिर बाकी हजार जो कहत रहे हंव। तुम्हर घर पहिली जाहूँ रे। पहिली चलथे महाराज, हाँ, हाँ। त खाए पिए व्यवस्था हे नहीं? अरे बड़ा ललचाहा बाम्हन दादा। अरे हाँ, वो तो मैं खाए। तोला पूछथंव बाबू। हाँ, हाँ। हैं? हाँ। भूखे भजन न होय गोपाल। वो बात सही महाराज। ले लो अपने कंठी हाँ, हाँ, सही बात महाराज। अरे वो खाए पिए आत्मा। हाँ, हाँ, तब परमात्मा। वो खाए पिए बात रखे तो वो ख्याल आगे महाराज। हाँ। आप मन जाए बर हमर यहाँ जाहू, लेकिन आप ला एक छटाक के भोजन करना पड़ही गुरुदेव। एक छटाक के भोजन? हाँ, हाँ, हाँ। कस रे बाबू, तोला पूछथंव, एक छटाक के भोजन में नानचन लइका पेट घला नहीं भरे। नहीं भरे महाराज। हाँ, हाँ। हाथी के पेट कोनो सुहारी नहीं भरे, नहीं भरे, नहीं भरे, हाँ, हाँ। नहीं जान हम। नहीं जा, तब भाई के महाराज, मैं जोरातराई जात हंव महाराज, जा, चलो भाई के। जा रे, जा रे, जा उही डहर। कइसे करंव, जांव, नइ जांव। अब 3 दिन घला हो गे हे, मोला खाए घला नइ मिले। ओकर ले नाश्ता को करता हूँ। जाहूँ रे, जाहूँ। जाबे? हाँ। त फेर आप? त हुमन के सब सामग्री ला इकट्ठा करे हव नहीं रे? अरे हाँ, हाँ। उही ला पूछहूँ कहत रहेंव महाराज, जात जात रस्ता में कम से कम बता दे, कम से कम का का लकड़ी फाटा लगथे, कम से कम भूले भटके। अरे नहीं लार बतलाबो महाराज, व्यवस्था करबो। नहीं करे हव अभी ले? अरे व्यवस्था करे हमरे, का साला भूले भूल के मैं, का बात, ब्राह्मण मन ला पूजा पाठ के बारे में विशेष ज्ञान होथे महाराज। आमा लकड़ी रखे नहीं, चल। हाँ। रंगत रंगत गोठा। का आमा लकड़ी रे? अउ पीपर लकड़ी रे? हाँ? हाँ, हाँ। अउ का कथे, बेसरम लकड़ी रे? अरे बेल लकड़ी रे, बेल लकड़ी। हाँ, ऐसा का बेसरम निकल। अच्छा, अच्छा, चले आ। अउ चिरचिरा लकड़ी रे? हाँ, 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 हाँ। अउ बोइर लकड़ी रे? अउ फुड़हर? हाँ, हाँ। अउ पलास रे? ला महाराज। काला कथे पलास? अरे, परसा लकड़ी ला? हाँ। हाँ, ये दे महाराज, अब बातचीत करत का पोखरे म आगे महाराज। हाँ। का करबे गरीब आदमी ताय गुरुदेव, सुदामा कुटिया ताय महाराज, देख न खदर छवाय महाराज। ले, लेंटर ढलवाए, खदर छवाए कथे, ले, इही कथे, हैं, जतके धन ततके हे। महाराज, बताथे अपन। अउ आप लोग घर के अंदर में ले आ महाराज। हाँ। हमर यहाँ मंडली देख बड़ नाराज होही महाराज। का बोले? अरे, थोड़ी बाहर में ठहर जाओ, हमर यहाँ मंडली ला बलात हो सुंदर अकन। चल। दुआरी में जाहूँ। हाँ, थोड़ी बाहर में। घर में लाकर दुआरी अरे, में कैसे करना? थोड़ी बाहर में ठहर जाओ। हाँ। अरे, ओकर बाद में जल ले आही, हाँ। फिर आपके आवभगत करते आप लोग घर के अंदर में ले जाओ। अच्छा, तोर मंडली नहीं कहूँ, अदर कचर करत लाही। अरे बोला, आदर सत्कार। हाँ, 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 वैसने। हाँ, आदर सत्कार कर आप लोग ले जाओ महाराज। ले जा। ले बाहर में ठहरो। मंडली। हाँ। अरे कहाँ गे सो? ए, आगे वो महाराज हे। महाराज आगे भाई, बाहर में ठहरे हे, सुंदर अकन जल दे, आए सुंदर पाँव पलग बना लेबे, ओकर आवभगत करते ओला घर के अंदर में ले। का हो? कहाँ हे तो महाराज, अब नहीं दिखत हो? अरे, अरे वो कहाँ चल दिस वो? आत होही वो महा, वो तो आत होही से। खुशी रहो, आबाद रहो, यहाँ रहो, चाहे इलाहाबाद में रहो। बड़े महाराज ला नाने से। वाह, का वो पहुँचे वाले विद्वान आते हैं। कोनो नहीं है। अरे, छोटे मोटे मन नहीं, नहीं। वो महिमा बता, सुन ले। भूत, भविष्य, वर्तमान, तीनों काल के बारे में। त्रिकालदर्शी ला ले देख। हाँ, हाँ। जहाँ जहाँ चरण पड़े संतन के, तहाँ तहाँ बंठा धाम। ओहो, ऐसा नहीं कि महात्मा ला महाराज। हाँ, हाँ, ले बैठो महाराज। बैठा? हाँ। तो कहाँ में बैठा रे? अरे, कुर्सी महाराज, दे दे। ये इसने कुर्सी बना हो तुम्हारे? अरे, कैसे कर बात लोहाटी हो करके महाराज आप। हाँ। ये महाराज, हाँ। आप आके व्यवस्था हमारे यहाँ मंडली करही। और मैं थोड़ी जल्दी से तालाब महाराज। कहाँ ले? तालाब महाराज। तरिया डहा? हाँ, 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 तो नहाए नहीं हस रे? ओहो, का करे महाराज, छठ के दिने अब मोर महाराज को के टहला टहल चल दे महाराज। हाँ। और जल्दीबाजी में स्नान नहीं करे गुरुदेव। नहाए नहीं हस? हाँ, हाँ। ले। अरे, काबर पूछत महाराज? मैं छुआ गया। अरे, छुआ गए हो? तब? अच्छा, ये बताओ, आप मन कतका बेर के स्नान करे हो? मोला पूछे? हाँ, हाँ। मैं आज एक दिन के नहाए। ले देखे दादा। जब तोर ले आगू के नहा हो, तू नहा। नहा महाराज, ये बात, हाँ। छोटे छोटे बात में राज नहीं करे। ले बैठ जाओ, मैं जल्दी से आते हूँ महाराज। हाँ। जल्दी आबे भाई, हाँ, हाँ। काबर मोला अउ कई जगह जाना है। हाँ, ठीक है, मोला ठीक। समय नहीं है। अब नहीं आबे जल्दी तो मैं रेंग दूँ, बता दे। महाराज, ले बैठ महाराज। बैठा? हाँ। सुना था? महाराज? बैठ गया, वो मंडली, और तो नाम नहीं बता। अई? मोर नाम नहीं जानस? हाँ, हाँ। मोर नाम तो चंदा है महाराज। अब वही पाय कमजोर करत था तू, ओए। अई? कैसे कड़वा कले गोठियाथस महाराज? हाँ। सुनत हस महाराज? तुमन अब्बड़ दूर ले रेंगत आहो। हाँ। मैं तुम्हार बर नाश्ता बनाहूँ। हाँ। तोला लात हँव महाराज। ले ला, जल्दी ला, जल्दी, बहुत भूखाए हो, 3 दिन के खाए नहीं हो। ला। अई? ले देखत हस, मैं महाराज आय कहिके सुंदर अकन ले थाली मांज धो के रखे हँव अउ नाश्ता ले रखे हँव, अउ महाराज अपन घर ले थाली धर के आय। बात अइसन हे मंडली। हाँ महाराज। ये महाराजिन हे नहीं। हाँ। का कथे बताओ, ये ह कथा पूजा में जाथा, त आखिरी में हुमन के होय बात तोला खाय ल कहत होही, जजमान मन ह, हाँ। त खावत होबे, हैं? त काकरो घर के बर्तन अच्छा नहीं आहे, साफ नहीं आहे, लइकोर घर के ह, जूठा काठा रथे, ओकर ले तोर टिकावन के ये ह थारी हे, धर ले, अइसे जोर देथे वो। अई, बने करेस महाराज, तोर घर ले आथे थारी धर के, ले दे नाश्ता महाराज। ले ला दे। गा, चंदा एकदम जोरदार सांचा म बनाए हे गा। महाराज, ले नाश्ता करो, तुंहर बर मेहा एक छटाक के खीर बनाहूँ, तेला लात हँव महाराज। ले जा, जल्दी लाओ, पानी खानी दे, सोच देता हूँ। तहूँ मन खा ले। महाराज, बड़ा गड़बड़ होगे महाराज। का हो? सुनत हस महाराज, हमर गाँव नोनी परिया तरिया गे हे। हाँ। अउ का कहिथे जानथस? महाराज ल बने खवा पिया के रखबे मंडली, अउ मैं तरिया ले आहूँ तहाँ ले। हाँ। का कहिस वो? महाराज के शपथ आवत ले सब्बर में धराहूँ किहिस महाराज। का किहिस? सब्बर में मोर दांत ल धरहूँ किहिस? हाँ महाराज। ओहो। मोर दांत ल सब्बर में धरहूँ किहिस नहीं? मनी राम मोर गरुआ में जात हूँ, आजकल बता दे, आ नहीं, अतना ज्यादा नहीं करा मैं, मैं जात हूँ, मैं जल्दी बता देता हूँ, हाँ? हाँ। महाराज, ए महाराज, रुक, रुक, रुक। ए महाराज, हाँ। हमर घर ले जाए बर जात हो महाराज। फेर तुमन ना रिस दुख झन मनाव महाराज। मैं तोला पूछथों मंडली। हाँ महाराज। दांत ला वो हा सब्बर में थुथरही, अउ मैं रिस दुख मनाहूँ कहीं आए हो? हाँ। हैं? आही काम बता देबे, वो बाद में हम जाए। हाँ महाराज, ले जल्दी जाओ महाराज, ये दे चलते छोड़ तरिया पार। चल बा। चल बा। महाराज मैं ला खड़ा कर देंव अउ माईलोगिन के जा सुंदर अकन महाराज के व्यवस्था होइस कि नहीं होइस, चढ़ना चाहिए। काबर संगवारी मन मिल के नहात नहात तालाब में लेट हो गए, चढ़ना चाहिए। कइसे मंडली? का होगे? अउ का खुदे कार्यक्रम बैठ के मैं ढेखरा का अपना सब्बल धरे से करा, खड़े से करा। ऐ, सुनत हस नोनी भैया? हाँ। महाराज का कहिथे, तोर सब्बल अब्बड़ सुंदर हवे मंडली, ए सब्बल ला देते हो का किहिस त मैं कहिथों, सुनत हस महाराज, हमर घर मंडल नहाय गे हे, ओकर पूछे बिगर हमन घर के रहर काड़ी नइ चौंके ताले, महाराज ह नाराज होके बारला डहर चल दिस। अरे, महाराज चल दिस? हाँ हो। बता, प्रेम के साथ महाराज तोला सब्बल ला मंगिस, तोला दे देने से, या फिर हम नवा सब्बल बनाते बाई, या फिर नवा खरीद लेते। ले भला बता, घर के कार्यक्रम अधूरा होगे अउ महाराज नाराज हो चल दिस। अरे सब्बल ला ले जा। कति जाहूँ किसे? किसे? ओहो। अब ले न गा, घर के कार्यक्रम अधूरा होगे, महाराज नाराज हो चल दिस। अब कतका हो चल दिस दादा, ना कतका हो। जात हुई रास्ता में आवाज लगाना चाहिए, सुनही आवाज ला जरूर खड़ा होही। रोकबे में आते हैं महाराज। ओहो, दिखत घलोक नहीं गा। ये महाराज, मैं आते हैं महाराज, रोकबे महाराज। अउ मैं आते हैं, रोकबे महाराज। मोर दांत ला झन चुथरबे रे। मोर दांत ला झन चुथरबे, तोर पाँव पड़े, तोर पाँव पड़े। अरे बाम्हन बैरागी होके मोर पाँव ते काबर टप टप करथस महाराज? हैं? हाँ, हाँ। काबर? सुनत हस रे? हाँ। समय में नहीं। हाँ। गधा ला घला ददा कहे लगथे। वो बात तो सही बात महाराज, काय से लगता आगे ते में? हैं? कइसे? मोर दांत ला थुथरे बर आवत हे, सब बोल। अरे, तोर दांत ला थुथरे बर? मैं जी प्राण दे के एकदम भागत हूँ। ओहो, हमर यहाँ मंडली कृष्ण महाराज, महाराज ये सब्बल ला मंगिस, वो तो नहीं देव तो नाराज हो जात, कइसे मैं सब्बल चल आ रे। अरे? लबाड़ी मारथस कहीं। अरे, अब वो कइसन ढंग के बात हे, का बात महाराज हमर यहाँ अरे मंडलिन ह किहिस हे नहात आही मंडल ह। हाँ। तहाँ जम्मो तोर दांत ला सब्बल में थुथरही। ओहो। मैं जी प्राण दे मार भागत हूँ। अरे बाम्हन पर ये दांत ला थुथर पाते बड़े अपराध का महाराज, का बात हे, सब कुछ हुआ। जन पूछना था। ले कुछ। कइसे मंडली? का हो? का बात हे वो साफ साफ बता तो। ऐ, सुनत हस मंडल, महाराज ला तुमन घर में ला हो, लाय बाद तुमन तरिया चल दे, महाराज ला मैं नाश्ता दे हो, तो महाराज ला किथो, महाराज तुंहर बर एक छिटा के खीर बना दे ला, मैं घर ले अंदर ले ला तो कि गे हो, तो सरपंच घर के बड़वा कुकुर हा खीर ला जुठारत रिहिस हो, वो सुनत हस रे? बात ला बना। हाँ, सुनत हूँ। सुनत हस नहीं रे? सुनत हूँ, सुनत हूँ। खीर हा कुकुर ला खात रिहिस कथे। का कहा तइसे? खीर हा कुकुर ला। अरे, तुहूँ सुनत हव महाराज, कुकुर हा जुठात। हाँ, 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 वइसने हे, वइसने। देख महाराज, हाँ। हमर यहाँ मंडली में कते बड़े समझदारी साथ काम इस महाराज। हैं? अउ उसने ढंग के हर माँ बहन ला चाही महाराज, पात्र ला साफ सुथरा करके कोई ला भोजन खिलाना चाही, जूठा ना खिलाना चाही। काबर? जूठा खिलाने वाला ला पाप लगथे, खवइया ला पाप नहीं लगे। जइसे ढंग खाबे अन्न वइसे होथे मन, जइसे पीबे पानी वइसे होथे पानी। आओ। कतेक समझदारी से तोर मंडली ह काम ले। हाँ, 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 महाराज। हाँ, हाँ। तोला कहाँ देखे से लाख हजार बोल, बोल। अब ते काय हस महाराज? मैं जीरो। हाँ, सब पास मत ढुल्ला था। आओ, आप मला भगवान से मंगल आरती में सादर आमंत्रित करते हैं। भगवान के नाम पर जोर शोर के साथ ताली बजा करके जय जयकार। बोलो सीता रामचंद्र की जय। उमा की जय। जनक नंदन की जय। पवन पुत्र हनुमान की जय। शंकर भगवान की जय। भागवत भगवान की जय। भगवान की जय। आइए, आज भी।